राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। आज फिर मैं आप खातिर एक बहुत सुंदर सी, मजेदार सी कहानी लेके आई हूँ। सुनियो और बताइए आपने किसी लगी और के सीखने मिला। तो सुनो भाई कहानी। एक किसान था, बहुत मेहनती था, अच्छा धन होया करदा और खेत भी उसके भाई कई किल्ले थे, तो सुथरी ढाल अपना सारा काम करया करदा। लेकिन उसकी बहू थी, वा माड़ी ही लड़ोकी थी, वा बात बात पे उसके गैल भाई लड़े जाया करदी। तो जमींदार भाई कुआं उस गैल लड़ पड़दा, कुआं उन्हें समझाया देंदा। तो न्यू उसका काम चाल रहा था। एक बार जमींदार का भाई सारा काम बन गया भाई, बाड़ी बाजरिया का, और फिर गेहूं भी बो दिए और गेहूं में कोर भी दे दी। तो जमींदार थोड़ा ठाली सा हो गया, कई दिन घरां रह गया। तो उसका घर आली भाई घरां देख के ना लड़न लाग जा। तो कहण लाग गया, "अक या तो बड़ी कलियारी, अर या तो कोनी टकण देवै भाई, मैं तो नू करूँ, बोल्या दो चार दिन गाम जा आऊँ, अक सुसराड़ जा आऊँ, इस तै भी पैंडा छुटैगा, अर मेरा खेत का भी काम निमट रहा है, कई दिन में काम चालेगा। इब तो भाई पाणी पूणी भी दे दिया गेहूं में, इतना भाई हटके देण का होगा, इतना मैं आ जाऊँगा।" तो अपने उसका घर आली भाई उस दिन खूब लड़ रही थी उसका गैल, तो कह के ना अर चल्या गया, "अक ले तू एकली रही आड़ै, अर बोल्या मैं तो यू चाल्या, मैं तो अपनी सुसराड़ जाऊँ, अक जा छुटैगा पैंडा 5-7 दिन तो तेरे तै।" तो अपना चाल पड़्या, चल्या गया। तो जाके ना भाई सासू तै, सुसरे तै, सारे भाई सुसराड़ आल्यां तै राम रमी दी, सारे खूब राजी हो गए, सासू भी खूब राजी होगी, जमाई आ गया, जमाई आ गया। तो सारी राजी खुशी की पूछी। तो सांझ नै सासू नै भाई बढ़िया भोजन बनाया जमाई खातर, अर भाई तैयार करके नै बुला लिया जमाई खुआण खातर, घाल दिया, खाण लाग गया। सासू धोरै बैठ गई और पूछण लाग गई राजी खुशी की, अपनी बेटी के बारे में पूछण लाग गई, "अक बेटा मेरी बेटी ठीक सै?" "अक बेटी तो तेरी ठीक सै जी, फेर वा तो लड़ै घणी सै बोल्या, कलियारी घणी सै बोल्या, अक मन्नै तो बोल्या बसणे नहीं देंदी। अक मैं 2 दिन ठाली घरां रह जाऊँ, अक सारा दिन लड़ै है मेरे गैल।" तो या बात सुन के ना उसकी सासू भी भाई उस्से बरगी थी, अपनी बेटी बरगी, तो अपने लत्ते में मुंह दे के ना हाँसण लाग गई, "अक बेटी किसकी सै?" हळक देसी, "अक बेटी भी मेरी ए सै, लड़ेगी क्यों नहीं, वा भी इतनी खोटी थी।" तो भाई सुथरी ढाल रोटी दी, अर वो जाण का नाम ए नहीं ले, अर उसके तो जमा मजे हो रहे, ओहो, जमा तीजां बरगे कट रहे हैं भाई, जमा सासू ने ठाठ कर राखे हैं, घी बूरा के कुआं हलवा बनाए दे, कुआं खीर बनाए दे, कुआं चूरमा बनाए दे। तो जड़ा हो गया उसने 4-5 दिन तो भाई इस ढाल खांदा ना। फिर सासू ने सोच्या, "अक बटेऊ तो हिल गया बोल्या, यू तो जाण का नाम ए कोनी लेंदा बोल्या, 5 दिन हो गए बोल्या खागड़ ना आया ना, अर इसके तो बोल्या बाने से उघड़ रहे हैं, यू क्यां ना जाण का नाम लेवै था।" अपना काचे कट रहे उसका, नहावै धोवै अर खूब अपना सोवै, अर टेम पे भाई दोनों तीनों टेमां कुआं भाई खीर मिला, कुआं हलवा मिला, कुआं मीठा मिला। पहले भाई खाण के लाड़े होया ए करदे। तो होर इसकी भाई जमा आनंद का आया। तो फेर सासू ने सोच्या, "अक नू तो ना जावै यू, अक कुछ करणा पड़ेगा इसका।" तो सासू ने भाई एक दिन साग रोटी दे दी। तो फेर समझ गया वो भी, हाँ, सासू छक ली, अक या नू चाहवै चल्या जा, फेर मैं इब्बे कोनी जांदा, साग रोटी में गुजारा कर लेंगे, बतेरी खा लिया, बोल्या माल भी बतेरा खा लिया। तो अपना वो जाण का नाम ए नहीं लेवै। 2-3 दिन भाई उसने साग रोटी दी। तो फेर सासू ने सोच्या, "अक यू तो साग रोटी खा के ने भी कोनी जांदा, अर यू तो जमा ए हिल ग्या आड़ै।" तो फेर उसने भाई खिचड़ी दलिया रांधणा शुरू कर दिया, जो भाई घर क्यां ने दिया करदी। और पहले तो भाई सांझ ने तो खिचड़ी दलिया ए बनाया करदे, जाड्यां में खिचड़ी बनांदे और गर्मियां में दलिया बनाया करदे, राबड़ी बनाया करदे और दिन में रोटी पोया करदे। तो न्यू ए होया करदा। तो वा फेर भाई बटेऊ वाली रोटी तो दी उसकी छोड़, जुकर घर में भाई रोटी और खावैं थे, वा ए रोटी लाग गी उस जमाई नै देण। तो जमाई का फेर भी किमे नहीं फर्क पड़ रहा, अक कोई बात नहीं, अक देण दे इसनै, कुकरे देण दे। तो सांझ नै खिचड़ी दे दे। अर स्याणी थी वा सासू, अक जमाई नू भी नहीं कहवै, अक जमाई सूखी खिचड़ी दे दी। जाडे स्यां के दिन थे और माटी की उनमें भाई कुल्हियां में राख्या करदे घी, ताया तुया, तो जाड्यां में तो बैठ जा हो घी, छिक्के पै धरया रहा करदा। तो वा के करदी, खिचड़ी घाल देंदी, अर वा जो कुल्ही थी भाई, उसनै तांदी तो हाथ नहीं घी नै, अर उस जमाई की थाली में कोडी कर देंदी उस कुल्हड़ी नै, "अक ले बेटा घी घाल दिया अर खा ले।" तो जमाई कुण सा भाई भोळा था, उसनै के नू कोनी बेरा था, अक सासू तेरे गैल भाई चालाकी कर रही है, अक बैठे होए घी नै भाई कोडा कर दे है, ता के ल्यांदी कोनी। अक कोई बात नहीं, अक इसका भी करांगे समाधान, घणी स्याणी है बोल्या या। तो उसने 2-3 दिन हो गए भाई नुए करदी नै, अपणा सूखी खिचड़ी धर दे उसकै आगै, थोड़ा दूध घाल के धर दे, तो दूध गेल्यां खा ले। तो घर बरगा हो गया भाई, यो तो ओड़ै फेर बटेऊ रह्या ही नहीं, क्यों घरे आली रोटी खाण लाग गया, वो भी नुए भाई घर में हांडण लाग गया, सारा जी करै जड़ै बैठ जा, जी करै जड़ै उठ ले। तो फेर उसने भाई के सोच्या, अक सासू नै तो कई दिन हो गए सूखी खिचड़ी खुआंदी नै, अक आज तो मन्नै किमे न किमे करणा पड़ेगा। उसनै नू बेरा था भाई, छीकै पै धरी रहवै है घी की गिलड़ी। तो फेर सांझ होई, वा सासू खिचड़ी बणा के नै अर बाहर चली गई कित ओड़े। तो उसनै देख्या भाई जमाई नै, अक सासू कोनी आड़ै। उसनै भाई मौका हला के नै, अर वा जो छीकै पै घी धरया था, वा भाई खिचड़ी पै धर के नै ऊपर अर ता दिया वो घी। घी ता के नै अर वो साइड दे छीकै पै धर दिया। खिचड़ी बणे रही थी। अर वा किते भाई गाल गुल में गई थी थोड़ी बहुत बार अपणे पड़ोसणां धोरै बैठण। तो हो गया रोटियां का टेम, आगी सासू, अक बेटा आ जा, रोटी खा ले। आ गया जमाई, धर दी खिचड़ी आगै। और तारी भाई छीकै पै तै वा गिलड़ी, वा तो रोज भाई नू कोडी कर दिया करदी उसनै, अक पर्दा सहे नहीं, अर बहका दिया करदी अपणे जमाई नै। तो उस दिन फेर उसनै नुए करया, उसनै के बेरा था भाई, ना इसे लट्टू लाट्टू के चांदणे थे नहीं, दीवे द्यावे के चांदणे होया करदे। के उसकै भाई 100-100 कोस भी बात याद कोनी, अक यो घी इसमें तारया होगा। उसनै कुणसा ताया था, उसकै भामै तो भाई नुए धरया है, ज्यूकर औरे दिनें धरया रहा करदा। तो फेर उसनै तो ठा के ना भाई ठांदी ए ना गिलड़ी अर कर दी कोडी। तो सारा घी भाई उस खिचड़ी में। तो सासू का तो भाई जमा धोळा मुँह हो गया। अक यू के होया? अक यू घी आज कुकर तै आया, यू रोज बैठ्या रहा करदा। तो न्यू देख के ना भाई जमाई हाँसण लाग गया, अक ओहो, अक आज आवेगा जी सा खिचड़ी खांदी हाण। तो फेर सासू भी भाई अपणा जमाई नै हाँसदा नै देख के ना, अर वा समझ गई, अक हाँ, हो ना हो बोल्या, जरूर इस मेरे जमाई नै करी है बोल्या या कारस्तानी। अक मैं बाहर जा रही थी, इसनै जरूर बोल्या यू घी ता के धरया है। समझ तो गई वा, फेर नू सोच्या, अक सारा घी पड़ गया यू तो, अर काढूं तो कुकर काढूं, काढ भी कोनी सकदी। तो फेर उसनै के करया, उसका भाई एक 12-13 साल का बेटा था, वो बैठा दिया। अक बेटा ले तेरे जीजे गेल बोल्या खिचड़ी खा ले, बोल्या इस पै कोनी खाई जावै इतनी, अक खा ले तू भी, अक जीजा साला तो खाया करै हैं। तो हंगा करके नै उसनै वो छोरा बैठा दिया अर समझा दिया वो छोरा, इशारा कर दिया उस कानी, अक घी घी खा ले तू, घी घी अपणा कानी कर ले। समझ गया भाई यो भी, अक हाँ, बुढ़िया तो घणी चालू है, अर इसनै ज्यां तै बैठाया है कि सारा घी पड़ गया। तो वो अपणा कानी करै उस घी नै भाई, वो अपणा कानी करै। तो वो बड़ा था भाई, वो बाळक था, वो के काबू में आवै था उसकै, वो तो लाग गया भाई सबड़के मारण घी सुधा। तो फेर सासू नै सोच्या, यू तो सारा खावैगा भाई, छोरा नै तो ना खाण देवै। तो फेर वा भी बैठ गई ओड़ै, अपणा लाग गई उसनै, अक इसनै बातां ला ल्यूँगी, इतना भी बेटा खा लेगा। अक बेटा, मेरी बेटी तो घणी ऊत सै, अर समझाऊंगी बेटा उसनै। अक जी देख लियो, समझाओ तो समझा लियो। बोल्या, घर नै है नी बांध के राख्या करै हैं, अर थारी बेटी तो घर नै उजाड़न पै लागी रहवै है, नू बांध के कोनी राखदी। घी नै अपणा कानी करदा जावै, अक न्यू बांध के कोनी राखदी। तो फेर भाई सासू नै सोच्या, अक यू तो कोनी खाण देवै मेरे बेटे नै तो। तो फेर वा सासू भी लाग गई गल्ले, अक बेटा राखेगी क्यों नहीं, अक मैं कहूँगी मेरी बेटी नै, अक जमा बांध के राखै घर नै, अर मैं उसनै समझाऊँगी। तो वा सासू भाई अपणा कानी लाग गई करण, अर भाई जमाई अपणा कानी लाग गया करण घी नै। एकला के भाई साला के तो कोनी आया काबू में। वा सासू भी लाग गई गल्ले, अर गल्ले उसनै भाई बातां ला रही, अक यू मेरा बेटा फालतू खा ले, अर यू कम खा ले, यू पड़ तो गया सारा, अर यू तो सारा खावैगा तो कोई। तो फेर कहण लाग गया कि जी, कोनी मानै थारी बेटी, घणी ऊत सै। अर बोल्या, इब कै तीन पाँच कर दी थारी बेटी नै। बोल्या, इब कै नी छोड़दा हूँ मैं। इब कै तो बोल्या, मन्नै सोच राखी, अक वा मेरा सारा खून पी गई। बोल्या, अच्छा, अच्छा। अर बोल्या, इब कै उसनै मेरे गैल तीन पाँच करी, मन्नै भी बोल्या, उसका खून न्यू चरड़ दे ही पीणा है। तो ठा के थाली, अर वो जमाई भाई, वो सारा घी पी गया। तो सासू अर साला तो भाई लखांदे रह गए। जमाई नै भाई सोच ली थी कि या सासू ना आवै काबू में, या नू सोच रही है अपणा बेटा नै खुआ दूँ। तो जमाई नै तो भाई सारा वो घी जितना था भाई चरड़ दे ही पी गया। सासू तो या वासी होगी, अक यू ना आवै काबू में। तो फेर एक दो दिन फेर डट्या। फेर उसका जब नू हो गया उसनै जमाई नै, अक इब तो भाई गेहूं में पाणी देण का टेम आ गया, अर इब तो जाणा ए पड़ेगा। तो अपणी सासू तै कहण लाग ग्या, अक जी, आज तो मैं जाऊँ हूँ, आज तो मन्नै जाणा पड़ेगा। आपनै बोल्या, घणे दिन हो गए, ना जा, ना जा। अक इतणे दिन थोड़ा ही डट्या करै है बोल्या बटेऊ, अक आज तो मन्नै जाणा ही पड़ेगा। तो सासू भाई सोचण लाग गी, अक देख मन्नै यू कद डाट्या था, अक नू और कहवै है, अक आपनै जाण कोनी दिया, अक मैं तो नू सोचूं तू कोर्ट बै जावै। मने मन सोचै भाई, जमाई तै तो के कहवै, ठीक सै बेटा, संभाल अपणा काम। हाँ, कोई बात नहीं बेटा, के बात होगी, सेवा तो करया करैं बटेऊआं की। तो चाल्दी आण सासू नै भाई उसतै 10 रुपये दे दिए अर आ गया घरां। तो फेर आंदा आंदा भी सोचण लाग ग्या, कई दिन हो गए भाई, जमा सही तीज्यां बरगे कट रहे थे, आली सूकी भाई किसी ए भी दी हो, लेकिन लड़ाई तो नहीं थी। कई दिन में आया हूँ, वा रांड भी समझ गई होगी, ये ढाळ वा भी ना करै लड़ाई। तो घरां गया, जाए के ना भाई, कई दिन हो गए थे, उस घर आली नै भी भाई सारा काम उसके ऊपर पड़ गया, डांगरां का, डांगर ढोर भाई सब राख्या करदे पहले, तो ना तो हाथ बटाया करदा हो, उसनै भी मुश्किल होगी उसकै जां पाछै, उसनै भी भाई एकलापन महसूस होया। तो फेर वा भी कहण लाग गी, अक स्याणा, तू तो ओड़ै जाके बैठ गया, अक के बात होगी, बीर मर्द की लड़ाई तो न्यूए होंदी रहा करै है, तन्नै तो जमाए दिल पै ला ली, अक तू तो जमाए ओड़ै जाके बैठ गया, अर इतने दिन नहीं रहा करदे बटेऊ। बोल्या, रह लिया के बोल्या ओड़ै, तेरी माँ नै बोल्या सेवा इतनी कर दी, अर तेरी माँ तो मन्नै आणे कोनी देवै थी, मन्नै तो आणा पड़ गया बोल्या, इब हांगा करके आया हूँ, अर नाटै थी वा तो इब भी, अक ना जा, म्हारी छोरी लड़ै है, अर तो ना जा, अर मैं उसनै धमकाऊंगी, उसनै समझाऊंगी, अर म्हारी छोरी घणी ऊत सै वा, वा काबू में ना आवै बेटा, उसकै दो उठदी कै मारया कर, दो बैठदी कै मारया कर, जै इब कै तीन पाँच करै तेरे गेल्लै, बेशक पीट दिए, हम उसके वाली वारस नहीं हाँ। अक तेरी माँ नै तो नू कह्या है। तो भैया बात सुण के ना, वा भी भाई जमा यावासी होगी, उसका छो भी उठ्या अर शर्मांदी भी होगी, अक माँ नै या बात कही है। अक ठीक सै स्याणा, आज के बाद मैं कदे भी नहीं लड़ूंगी तेरे गेल्लै। तेरी माँ नै इतनी सेवा करी मेरी, अक इतनी सेवा करी, अक दिखदा कोनी मेरा गात है, अक देख मोटा हो के आ रह्या हूँ नी, अक हाँ मोटा हो के आ रह्या है, अक हाँ देख, अक देख ले भी, जब फेर लड़ी नी, अक फेर मैं ओड़ै चल्या जाऊंगा, अक ना, इब मैं कदे भी नहीं लड़ूं, अर जो भी कहवैगा, ओए तो तन्नै मैं बणा के देऊंगी, जो भी कहवैगा काम, ओए तेरा काम करूंगी, अर ना मैं लड़ूं। तो वा भाई उसका घर आली भी सुधर गई, अर उसका भाई गमीणा हो गया, सुथरे तीज्यां बरगे दिन काट आया, अच्छा खाया पिया। तो भाई या थी कहाणी जमींदार की, मजेदार सी। बताइयो आपनै किसी लागी और के सीखण नै मिल्या। तो भाई सीखण नै तो यू ए मिल्या है कि भाई लड़ाई भिड़ाई तो घर में थोड़ी बहुत तो चालदी रहा करै, भाई इतना ना करो है कि जमाए नी भाई घर के आदमी नू सोचण लाग जाए है कि भाई घर छोड़ के कड़ै जावां, है कि या तो भाई जमा बसणे कोनी देंदी। अपणा घर भाई बांध के रखणा चाहिए, लुगाई हो चाहे आदमी हो। और बटेऊ भाई दो ही दिन का होवै है, 2 दिन तो फालतू हमें, 2 दिन डट जाओ भाई, 3 दिन डट जाओ, 2-3 दिन तो फालतू डटांगे तो भाई बटेऊ भी बोझ लागण लाग जा है। किमे मजबूरी हो जा, वा तो दूसरी बात है। या कहाणी हमनै या भी सिखावै है। देखो भाई, उसनै 2-4 दिन पहले तो फेर भी भाई 4-4 5-5 दिन डटया करदे, इब तो कोई भाई रातें कोनी डटदा, एक रात भी नी डटदा। पहले तो खूब डटया करदे भाई, इब तो शौक क्यां का रहे कोनी रह्या, ना खाण पीण का तोड़ा, ना भाई किते हांडण का पाबंदी, कित्ते जाओ कित्ते आओ। और पहले तो भाई खेतां का काम करया करदे, सारा भाई लामणी लूमणी करके ना जब गमीणा जाया करदे। ये पहले के हैं भाई, ये पुराणे किस्से हैं भाई। तो बताइयो भाई, आपनै किसी लगी या मजेदार सी कहाणी। राम राम, जय हरियाणा, जय भारत।